त दोपहर में माँ ह चौंर ल निमारत रहिस हे, निकियात रहिस हे, गोटी एकदम रहिस बारीक बारीक, तेकर सेती हमन ल नी आय अइसने निकियाए बर, त माँ ह करत रहिस हे। संगवारी हो, मोर पायल ला धोए हवं, त एला कपड़ा म लपेट के रख दे रहूँ, थोड़ा सुखाही तहन रखूँ इसी के। एदे थोड़ा चमकत हे अभी। ये मोर ससुराल के पायल ए, अउ यहाँ ये पायल ला मोर दादा ह ले रिहिस हे हम पांचों बहिनी झन बर, पांचों झन बर ले रिहिस हे घुंघरू वाला, सब्बो झन बर पांच ठन। त हम सहेज के रखे हन। अब ये अइसने डेली यूज़ करत रहेंव, एकदम ज़्यादा करिया गे हे। इहाँ पानी ना जल्दी करिया जाथे एकदम, तेकर सेती ना बड़े बड़े मन ला, ए मन ला मैं नहीं पहिनों एला, तो मोह माया से मैं नहीं पहिनों। मोर दादा ले हे इसे कहिके समाय, मतलब दादा ले हे सोच के ही नहीं पहिनों, घर में पहिनों तो इसने करिया जाही इसे कहिके। अउ एला भी उसने सोच के नहीं पहिनों, घर में करिया जाही ज़्यादा में इसे कहिके, पतला पतला रहिसने ला पहिन लेथों। देखा, त रख देथों मैं ह, सुखा गे अभी थोड़ा, सुबह के धोए रहे हूँ। एदे पापा मन घलो काम ले आगे, पानी गिरत त ओकर गाड़ी। एदे दिन भर सिटिर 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 पानी गिरतेच हे एकदम से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल जोगू सीजी व्लॉग मा। त कइसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो। हमू मन जो है सब बढ़िया हन। त संगवारी हो, अभी मैं हा जय जोहार वाला वीडियो ला शाम को बनात हूँ। चलो व्लॉग के मैं शुरुआत करत हूँ। अब मैं हा होहे आज तैयार, पुराना स्टाइल में थोड़ा करे रहे, बाल पूरा उझड़ गे, पुराना स्टाइल में मतलब कि तैयार हो कोशिश करे रहे हूँ, थोड़ा नहीं बहुत तैयार हूँ, मतलब क्रीम नहीं लगे है, पाउडर बस लगे और आँखी मेकअप हुए और लिपस्टिक बस के, पाउडर बस। तो चलो आओ व्लॉग की शुरुआत करथन, का होवत हे। आवाज आत खटर खटर कुछ होवत हे बाहर, तो ओला दिखाहूँ मैं आप मन ला का होवत हे। तो बने रहो मोर वीडियो में आखिरी तक, तब आप मन ला मजा लो व्लॉग के। चलो व्लॉग के जो है शुरुआत करते हैं। अब कैसे दिखत हूँ यहाँ, तेला जरूर बताहू कमेंट में। इस टाइप से पहिने साड़ी ला, रुक दिखात हूँ। एक पल्ला वाला। इस टाइप से। चलो बाहर चलथन। तीरे तीर ला गड्ढा खने हे इसने। त काम चले के बाद संगवारी हो, धुर्रा धुर्रा हो गिस पूरा हॉल ह, पूरा टेबल मन भी, अउ पूरा हॉल अभी धुर्रा धुर्रा छटके रहिस ना, हे मन ह। त उही ला माँ ह झाड़ू लगाथे, अउ मैं टेबल मन ला झर्रात हूँ धुर्रा मन ला, अउ पोंछ पोंछ के। अउ त दोनों कोई ह एदे, हमन जमाबो दीदी अउ मैं ह कुर्सी ला, माँ जो झाड़ू लगात रहिस हे, तीनों कोई मिल के करत रहे हन। त ये देखा, एकरा दीदी मैं जो जमात रहे हन टेबल मन ला, हमार झाड़ू लगाथे, हॉल बड़े जान तेकर सेती टाइम लगत हे मैं। संगवारी हो, शाम के हमर घर बनाथन एदे मखना भाजी, अउ मखना भी पतला पतला काट के डाले हैं, इसने डालथे। त हमन ह सिंपल तरीके से बनाथन संगवारी हो, इसने कुकर में उबालथन। पहली असन कढ़ाई वढ़ाई में नहीं उबालन, तो मैं कुकर में उबालहूँ सीधा, जितना भी सीटी देना है। अउ एला उबाल के बघार लगाना है बस। एती हमन मैं करत हूँ भाजी ल बघारे के तैयारी। ये टमाटर ल भूंजत हूँ अउ एती रखा है तेल, एमे हमन तरबो चिंगरी ला, यानी कि मिर्ची ला। एदे मिर्चा तलबो, हरा मिर्ची कई, ये दे। यो भाजी के भुंजा गे, यानी कि बघरा गे। अब एती डालही दीदी ह एमे नमक डालत हे, यानी कि नून। खरखरा गे संगवारी हो। अउ बनाथो संगवारी हो मेहा आलू के भुंजिया चिखना बर, यानी कि टमाटर चटनी बनाथन, लेकिन अभी हमन ह आलू बनाथन भाजी संग खाए बर। अउ संगवारी हो, घर में तीरे तीर गड्ढा खोदा हे, का काम चलत हे। ये अभी अउ चलतेच हे, खटर खटर के आवाज में मोर आवाज नहीं सुनात होही। त अभी घर में काम चलत हे, दिन भर झड़ी लगा हे, झड़ी लगे हे कि पानी सिटिर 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 गिरतेच हे दिन भर, काली हो गे दे। अभी थोड़ा बहुत कमेच गिरत हे, त सब खड़े हे एकदम ऐसी, एकदम छनकत बस हे। वो दे ओकरा पापा मन खड़े हे। हाँ, एकरा इंतजार करत हव मोर जोड़ी के, मोर जोड़ीदार ह आवत हे भात खाए बर, यानी कि फोन कर रहिसे, आवत हव सीधे। अब यहाँ ओला अगोरत हव, रास्ता जोहत हव ओकर। यहाँ देखत हव, रास्ता जोहत हव ओकरे, ई जगह खड़े हव, आही त खाबो चली के। कान के निकाल दे हव, एकदम खुजलात हे, पता नहीं कब निकाल दे हव, पेनिसिलिन लगाए रहे हव, दर्द करत रहिसे। अब अंदर में काम चलत हे, त खटाखट के आवाज जो है आत होही। त का काम चलत हे, अभी जो पूरा काम होही ना, त आप मन ल दिखाहूँ कि का काम चलत हे हमर घर तेला, पूरा बन जही त का पाइप दिखत हे। हाँ, आगे मोर जोड़ी ह रेनकोट पहन के गे हे सुबह ले, ते ह रेनकोट पहन के आवत हे, वीडियो बनाथे कि के देहे करत हे, किटकिटावत, देखो तो कैसे किटकिटावत। ए देखा, भात खाथे, हमू खाबो अब। नींबू चटनी अउ ए दे, का साग हरे, ढेंस। तो बैठ गेन खाए बर, त अभी खाए के चालू करथन। भात खात खात कॉमेडी देखबो अमलेश नागेश के, लेकिन वहू ह चलत नहीं है, नेट हा स्लो हे दा। ओ दा आगे जी। भैया लगा, गलत कोई ना। कोई भी हो लगा है दूसरा। बेनाम। हाँ, ए देखा, ए दे, कोयतुर के बेनाम नहीं देखे हो तो। त संगवारी हो, अभी बजत हे शाम के 5, अउ खाना खाए के बाद यहाँ सो गे रहेंव, अउ भी मतलब उठ तो मैं यहाँ 4:30 बजे गे हूँ, बर्तन वर्तन मांज के थोड़ा हॉल ला धुर्रा धुर्रा हो गइस, तेला पोंछ कुर्सी मन ला जमा के आत हूँ मैं ह, आप मन से बात करहूँ ऐसे के। त मोर 2 दिन के व्लॉग ला, मतलब 2 दिन के वीडियो ला मिला के मैं व्लॉग बनात हूँ, एक तो कल के अउ एक आज के। त मैं अलग-अलग साड़ी पहिने हूँ। कल मैं अंते साड़ी पहिने रहेंव, आज अंते साड़ी करे हूँ, साड़ी पहिने हूँ, यानी कि आखिरी में मैं ह ये साड़ी पहिने हूँ। वीडियो के आखिरी में यही साड़ी ला पहिने रहूँ। त आप मन ला ये कहना रहिसे कि मैं जो क्वेश्चन आंसर सीरीज वाला जो व्लॉग बनाहूँ, वो व्लॉग जो है मोर परसों या फिर नरसों जाही, काबर कि ये व्लॉग जो अभी शूट करत हूँ, ये ह तो कल जाही, है ना। त कल जाही त ओ व्लॉग ला भी शूट नहीं करे हूँ, समझ जाओ, है ना, करे ही नहीं हूँ। आज ये व्लॉग ला शूट करत हूँ त कल ओला कैसे कर डरहूँ आज, यानी कि, है ना। त ओ व्लॉग ला मैं जो है कल शूट करहूँ, त परसों जो है हो जाही एडिटिंग करके। त शूट करे में और एडिटिंग करे में जो है टाइम लगथे। अब वैसे भी वो वीडियो में 24 घंटा होए नहीं रही, 24 घंटा होही, ओकर बाद ही जो है सवाल और जवाब जो है ख़त्म होही, त मैं ह दूहूँ ओकर आंसर जो है अगला व्लॉग में। तो यही बताना रहिसे कि वो व्लॉग के जो है, यानी क्वेश्चन आंसर वाला जो व्लॉग है, वो मोर परसों नरसों जा सकथे, परसों भी हो सकथे, नरसों भी हो सकथे। वो एडिटिंग ऊपर डिपेंड करथे और वीडियो के लंबाई ऊपर डिपेंड करथे कितना। तो यही है, ये सब बताना चाहत रहूँ मैं यहाँ। और व्लॉग में बस छोटे मोटे काम ला दिखाहूँ जो होवत हे मोर घर में, और का काम चलत हे, वो काम ला भी जो है मैं आप मन ला पूरा काम होए के बाद दिखाहूँ। अभी खुद समझ नहीं आते मोला का होवत हे करा। तो काम पूरा बन जही, फिर दिखाहूँ मैं आप मन ला। और मैं छत में हूँ अभी, पानी गिरत हे, जैसे कि देख सकत हव, ब्लाउज हल्का हल्का बूंद में दिखत हे। आज दिन भर अइसने पानी गिरत हे, कल भी पूरा दिन भर अइसने पानी गिरिस हे, सिटिर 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 सिटिर, जोर जोर वाला गिरे नहीं है, अइसने बारीक बारीक वाला ही पूरा बूंद बूंद अइसने गिरे हे पूरा, अइसने चे पानी गिरे हे। ये हल्का हल्का छींटा मन, कोई बात नहीं, बारिश में थोड़ा बहुत मजा अलग है, लेकिन दिन भर ऐसी गिरत हे पूरा, कैसे कर डरबे, जोर जोर से नहीं गिरत हे। अउ क्वेश्चन आंसर सीरीज वाला वीडियो के अगोरा करत हूँ त माफ़ करहू, लेकिन मैं मतलब वो वीडियो ला परसों नरसों ही दे सकत हूँ, यानी कि परसों नरसों, यानी कि आप मन ये वीडियो ला मोर कल देखहू, कल यानी कि आने वाला कल में मतलब जे दिन ये वीडियो होही, ओ दिन, ओकर दूसरा तीसरा दिन ही जो मैं आप मन ला वो वाला वीडियो ला दे सकत हूँ। दूसरा तीसरा दिन मतलब समझ तो ये वीडियो जो है आज शूट करत हूँ, त कल अपलोड होही। त अब मैं कल कल बोलत हूँ, त आप मन हा परसों नरसों, अब मैं परसों नरसों बोलत हूँ, त आप मन अलग परसों नरसों नहीं, आप मन जो देखहू ओकर दूसरा दिन या फिर तीसरा दिन। त बस अतके हे, बस बहुत बोल रहे हूँ। धन्यवाद, आप मन कितना सहयोग हे, इतना मया दुलार देथव कर लिए। त बस संगवारी हो, अतने कहना रहिस मोला आप मन से। अउ खाना पीना शाम हो गे, खाना पीना बनाए के बेरा हो गे हे। ढिल्ला बरा बनाहूँ, ढिल्ला बरा यानी कि सलगा बरा। अब सलगा बरा, ढिल्ला बरा, आप मन का नाम से बोलथो नहीं पता। दाल के, उड़द दाल ला पीस के बनाए वाला है ना। त कई झन मन तल के बनाथे, कई झन मन अइसने बनाथे, त हमन बिना तले वाला बनाबो शायद। अउ तल के वाला पसंद होही त तल के वाला बनाबो, जैसे भी घर के मन ला पसंद होही वैसे बनाबो। मोला बिना तले वाला पसंद हे ज़्यादा, त यही बनाहूँ मैं सब्जी में। रेसिपी जो है नहीं शेयर करों मैं हा, अउ वो कभी बनाबो त शेयर कर देबो रेसिपी अपन तरीका से। अउ त बस अतके हे मोर वीडियो में आज के। आज के मोर वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताओ कमेंट में। अउ मोला दो विदा, अउ अवइया वीडियो तक संगवारी हो मया दया जो है बनाए रखहू। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।